झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ दाजु, अले प्रदेश सभासद दाजु, नापनापं छिकपिं सकसितं जिगु हःनमना। दकलय् न्हापां भिन्तुना देछाये झी सकसियां पाखें नेपाल लिपि गुथिया कुतः। छिकपिन्त लुमं जुइ। 82 थुनिया दच्छि थ्यंमथ्यं 2018 अक्टोबर पाटन संयुक्त क्याम्पस हलय् छगू तःजिगु रञ्जना लिपि सम्बन्धी प्राज्ञिक चाहिँ गोष्ठी दु। उके कार्यपत्र न्ह्यब्वःपिं झन्डै झन्डै सकलें थन न्ह्यःने जुयाः च्वनाच्वनादीगु पति दु। थुकित टिप्पणीनिसें कयाः वय्कःपिनिगु कार्यपत्रनिसें कयाः रञ्जना लिपि गय् यानाः चाहिँ च्वज्या यायेगु धइगु सम्बन्धय् सफूया रूपय् झीगु न्ह्यःने तयाबिल। नेपाल लिपि गुथिया सकल दुजःपिन्त, थुके नेतृत्व यानाच्वंपिं पासापिन्त हानं छकः भिन्तुना देछाये थ्व भिं ज्याया लागि। दकलय् लसताया खँ, निता खँ जिं स्वयेबलय् झी सन्तुष्ट नं जुइमाः, लय् नं तायेमाः। छता खँ छु धकाः धाःसा झी पुर्खापिन्सं गुगु इलय् छु बिचाः लं खः, व लिपिया विकास याना वन, रञ्जना लिपि। उइत थौं वयाः 21गू शताब्दी थुइत ल्याय्म्हपिं पासापिन्सं प्रविधि चाहिँ मित्र, मैत्री, आइटी चाहिँ मतलब फ्रेन्डली कथं चाहिँ थुइत डेभलप याये फुल। थ्व छगू तसकं बांलाःगु पति संकेत चाहिँ खः। छाय् धकाः धाःसा लिपि धइदिसँ, भाषा धइदिसँ, थ्व इन्ट्यान्जिबल हेरिटेज। छगू चाहिँ मतलब चाहिँ न्हनावने फइगु पति, याकनं याकनं न्हनावने फइगु पति, थ्व थज्याःगु पति चाहिँ सम्पदाया चाहिँ वस्तु खः। तर थ्व आः आइटी फ्रेन्डली कथं चाहिँ थुइत डेभलप यायेगु पति गु ज्या जुल, थुके झी चाहिँ सन्तुष्टि छु जुइ फु धकाः धाःसा, थ्व इन्ट्यान्जिबल चाहिँ हेरिटेज खःसां थुइगु चाहिँ दीर्घकालीन चाहिँ मतलब थुइगु आयु चाहिँ सुनिश्चित चाहिँ जूगु दु। ओके? थ्व झीगु लागि लय्ताया खँ खः, लिपि गुथिया पासापिन्सं थुके भिं ज्या यानादिल। मेगु चाहिँ मतलब लय्ताये बहःगु पति खँ चाहिँ छु धकाः धाःसा, नकतिनि थ्व औपचारिक ज्याझ्वः सुरु जुइ न्ह्यः थ्व गु क्याली जात्रा सम्बन्धी थन केहेँ मय्जु थन झायाः अन स्लाइडत झीत क्यनादिल। अप्वः धइथें झीगु चाहिँ मतलब कल्चर सम्बन्धी, हेरिटेज सम्बन्धी, रीति सम्बन्धी, परम्परा सम्बन्धी, जात्रा पर्व नखःचखः सम्बन्धी उइ च्यूताः धइगु पुलां पुस्तायात, ज्येष्ठ नागरिकपिन्त जक चाहिँ अज्याःगु च्यूताः जुयाच्वनी। गुथि हनीगु पति, झी पुजा हनीगु पति, जात्रा हनीगु पति, सम्पदायात न्ह्याकीगु पति अप्वः झी ज्याथापिं मनूतय्गु चाहिँ च्यूताःया विषय जुयाच्वनी। तर झीसं थौं क्याली जात्रा धकाः गु खनाच्वना, उके थन दँ झाःपिं गुलि नं पासापिं खः, एकदम टिनेजर चाहिँ मतलब चाहिँ पासापिं, थ्व जिमिगु नं दायित्व खः। अले वय्कःपिन्सं व दायित्वयात छगू च्वय् पुस्तां क्वचिनातःगु पति, इन्सिस्ट यानातःगु पति चाहिँ बर्डन कथं मखु, छगू लसता कथं। थ्व जिमिगु लागि न्ह्यइपुगु पति, जिमिगु जाति, जिमिगु चाहिँ संस्कृतिया लागि यायेमाःगु पति चाहिँ छगू गौरव, ग्लोरिफाइड जुयाः चाहिँ वय्कःपिन्सं गु ज्या यानाच्वन। थ्व निता चिज, छगू आइटी फ्रेन्डली कथं लिपित चाहिँ, लिपि सम्पदायात यंके फु। मेगु न्हूगु पुस्ता चाहिँ थ्व जिमिगु पति चाहिँ मतलब रेस्पोन्सिबिलिटी खः धकाः गु छगू मुभमेन्टया रूपय् यंकाच्वंगु दु। थुकिं चाहिँ छु संकेत याः धकाः धाःसा झीगु रञ्जना लिपि आः तनी मखुत। थ्व दीर्घकालीन रूपय् न्ह्याःवनी। थ्वया नेतृत्व नेपाल लिपि गुथिया पासापिन्सं यानादिल। यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। आः थ्व इलय् झी सकसिया पाखें जिं छिकपिन्के अनुमति कासें नेपाल लिपि गुथिया पासापिन्त छता निता चाहिँ जिं सुझाव बीगु अनुमति फ्वनाच्वना। झी सकसियां स्यू, रञ्जना लिपि गन ल्यनाच्वन, गन थानाच्वन, गय् जुयाः म्वानाच्वन धकाः धायेबलय् झीसं बहालय् वनाः प्रज्ञापारमिता पाठ याना, झीसं छेँय् च्वनाः पञ्चरक्षा पाठ यानाः वा झीसं छेँय् च्वनाः स्तोत्रत पाठ यानाः झीगु भजन सफुती, झीगु दाफा सफुती जितः लुमंकथं चाहिँ गुथिलय् वंबलय् झीगु पन्हु म्हिचाय् तयातयागु म्हासु सफू खः, हाकु सफुती, उकी च्वयातयागु आखः नं रञ्जना लिपिं हे च्वयातयागु खः। धायेबलय् थुइत थौं तक ल्यंका तयेगु ज्या चाहिँ छु खः धाःसा झीगु चाहिँ मतलब चाहिँ गु चाहिँ सांस्कृतिक चाहिँ झीगु चाहिँ गुथि खः, झीगु परम्परागत चाहिँ संस्था खः, उकिं चाहिँ थ्व लिपियात थौं तक न्ह्याका तयेगु चाहिँ ज्या याःगु खः। प्रज्ञापारमिता धयादिसँ, वा चाहिँ मतलब चाहिँ नाम संगीति धयादिसँ, वा पञ्चरक्षा धयादिसँ, वा बौद्ध स्तोत्रपाखें दक्व हे चाहिँ मतलब चाहिँ झीगु चाहिँ धर्म संस्कृतिया गु परम्परागत संस्था खः, उकिं ल्यंकाच्वं। तर लिपि गुथिया पासापिसं नं चाःजुइ, झी सकसियां नं चाःजुइ। आः झी नेवाःतय्‌गु हे परम्परागत गुथिलय् वंबलय् झीसं चाहिँ गुथिया ल्याःचाः च्वयेबलय् नेपाल लिपि छ्यलाच्वनागु दु ला? झीगु गुथिया चाहिँ मतलब चाहिँ घासा ब्वसाया विषयलय् धलः च्वयेबलय् चाहिँ रञ्जना लिपि चाहिँ झीसं च्वयाच्वनागु दु ला? दाफा भजनय् वनाः चाहिँ झीसं चाहिँ भजन हाःवनीबलय् रञ्जनाया चाहिँ म्ये सफू झीसं चुइकाः स्वयाच्वनागु दु ला? झीसं नाम संगीति ब्वनीबलय् रञ्जना लिपि चाहिँ ब्वयाच्वनागु दु ला? थौं चाहिँ मतलब उइत रूपान्तरण यानाः झीसं रञ्जना लिपिया थासय् देवनागरी लिपि चाहिँ झी चाहिँ हिला वयाच्वनागु दु। उकिं यदि थुइत ल्यंकेगु खः धकाः धाल धाःसा हानं छकः झी परम्परागत संस्थाय् वनाः छाय् चाहिँ झी केन्द्रीय मानन्धर संघय् वनाः छिकपिनि गुथिलय् चाहिँ मतलब च्वये ज्या जुइगु पति, ब्वने ज्या जुइगु पति गु खः, रञ्जनां यानादिसँ। भजन खलःलय् वनाः धायेनु, झीसं चाहिँ मतलब चाहिँ सर्वसंघय् वनाः चाहिँ धायेनु, देवनागरी लिपि मखु ला, झीगु मौलिक लिपि ला रञ्जना खः। हानं छकः झीसं चाहिँ बहालय् च्वनाः नाम संगीति रञ्जना लिपिं च्वयातःगु हे चाहिँ सफुती चाहिँ नाम संगीति ब्वने सय्‌केनु। उकिया लागि जिं स्वयेबलय् थ्व रिभाइभलया ज्या लिपि गुथिं याये फु। यदि थुकथं चाहिँ गुथि गुथिलय् वनाः, जातीय संगठनय् वनाः, सर्वसंघय् वनाः गथे लिपि गुथिं चाहिँ थौंकन्हय् त्वाःत्वालय् वनाः लिपि कायेगु यानाच्वंगु दु, छाय् चाहिँ मतलब झीसं चाहिँ उराय् समाजयात मनाय्, छाय् चाहिँ झीसं चाहिँ अन हुंकन वनाः चाहिँ मतलब चाहिँ इतुम्बायु सर्वसंघयात मधाय्, छाय् ज्ञानमाला भजनयात वनाः मधाय्। यदि वय्‌कःपिन्त थ्व चेतना थनाः हानं छकः झीगु चाहिँ परम्परागत संस्थाय् चाहिँ मतलब थ्व लिपियात चाहिँ पुनर्स्थापित याये फत धकाः धाःसा सके आधुनिक चाहिँ IT friendly व ल्याय्म्हपिन्सं चाहिँ थुइत विस्तारित यायेगु पति क्रमत न्ह्यानावनी। मेखे चाहिँ परम्परागत संस्थाय् थुइत हानं पुनः चाहिँ स्थापित यायेगु पति ज्या जुल धकाः धाःसा रञ्जना लिपि अजर व अमर चाहिँ जुइ। थ्व छगू चाहिँ नेपाल लिपि गुथिया नेतृत्व यानाच्वंपिं पासापिन्त झी सकसियापाखें जिं वय्‌कःपिन्त चाहिँ सुझाव बियाच्वनागु पति जुल। थुकिपाखें छिकपिन्सं चाहिँ छगू योजना दय्‌कादिसँ, छगू क्याम्पेनया चाहिँ छगू चाहिँ मतलब छगू चाहिँ सेड्युल चाहिँ दय्‌कादिसँ। आः मेगु खँ, झी जनप्रतिनिधि, झीगु नगरया चाहिँ प्रमुख मेयर भाजु थन झायाच्वनादीगु दु। मेयर भाजु रञ्जना लिपिया लागि तसकं हे गम्भीर। थ्व हे थासय् चाहिँ मतलब नेपाल लिपिया सफू वय्‌कलं दच्छि न्ह्यः चाहिँ विमोचन यानादीबलय् रञ्जना लिपिया लागि वय्‌कलं बचं बियादीगु खः। व बचं कथं झीत ग्वाहालि नं वल, थ्व सफू झीसं काये धुन। आः मेयर साहेबयात झी सकसियापाखें जिगु अनुरोध चाहिँ छु धकाः धाःसा, छाय् धकाः धाःसा थ्व लिपि गुथिं याना फइगु पति खँ मखु। थ्व राज्य सरकारय् चाहिँ मतलब स्थानीय सरकार, प्रदेश सरकार वा केन्द्रीय सरकारया स्तरय् याये माःगु पति खँ। व छु धकाः धाःसा नेपाःया हेरिटेजया क्षेत्रय् डाक्टर त्रिरत्नजी थन दी, राजेन्द्रजी थन दी, काशीनाथ दाइ थन दी, चुन्दाजी थन दी, मतलब कल्चर हेरिटेज सम्बन्धी जानकार चाहिँ विद्वानपिं कि नेपाःया हेरिटेजया चाहिँ आयामय्, डाइमेन्सनय् इन्टरनेसनली झीगु हेरिटेज चाहिँ थ्यंगु पति छुं नं दुसा रञ्जना लिपि छगू जक खः। हुँ, जापान, कोरियानिसें कयाः, मंगोलियानिसें कयाः, थ्व चाहिँ मतलब चाहिँ सिल्क रोडया चाहिँ मतलब चाहिँ सेन्ट्रल एसियानिसें कयाः लद्दाख, भुटान चाहिँ मतलब पाकिस्तान, अफगानिस्ताननिसें कयाः तिब्बतनिसें कयाः चीन तक इन्टरनेसनली प्रमोट जुयाच्वंगु, विस्तारित जुयाच्वंगुपति, नेवाःतय् गर्व यायेमाःगुपति छुं नं चाहिँ मतलब इन्ट्यान्जिबल हेरिटेज जूसा व केवल रञ्जना लिपि जक खः। मेगु अज्याःगु चाहिँ नेवाःतय् चाहिँ इन्ट्यान्जिबल, ट्यान्जिबल हेरिटेज उलि व्यापक रूपं इन्टरनेसनल क्षेत्रय् स्प्रेड आउट जुयाच्वंगुपति मेगु छुं हे मदु। अथे जूगुलिं मेयर साहेबयात जिगु चाहिँ इनाप चाहिँ छु धकाः धाःसा थ्व गुगु तसकं चाहिँ इन्टरनेसनल प्रमोट जुयाच्वंगुपति थ्व चाहिँ मतलब चाहिँ नेवाःतय् चाहिँ पुर्खाया दथुं चाहिँ ओरिजिनेट जूगुपति गुगु हेरिटेज खः। थुइत आः नं सत्ताय् च्वंपिं मनूतय्सं रञ्जना लिपि खन धकाः धाःसा आः नं नेपाःया चाहिँ मतलब चाहिँ गर्वया चाहिँ हेरिटेज खः धकाः धयाच्वंगु मदु। ए, नेवारी लिपि, नेवाःतय् लिपि धकाः चाहिँ धयाच्वंगु दु। आः नं उके व थीकीगुपति चाहिँ संकीर्णता व संकुचितया भाव दु। उके लोकल गभर्नमेन्टया प्रतिनिधि यानाच्वंम्ह झी प्रतिनिधि विद्यासुन्दर शाक्य भाजुं थुइत गय् यानाः नेसनल रिकग्नाइजेसन गुगु नसां चाहिँ थ्व चाहिँ नेपाःया गौरव खः धकाः केन्द्रीय सरकारं, प्रदेश सरकारं, स्थानीय सरकारं थुइत नालाः थुइत छय्केगु ज्या गय् यानाः याकेगु खः। मेगु चाहिँ मतलब छगू हानं विद्यासुन्दर भाजु मेयर साहेबयात मेगु नं छगू आग्रह। झी सकसियां लुमं केशव स्थापितजु मेयर जूबलय् येँया त्वाःत्वालय् हरेक प्यकालय् हरेक लँय् व त्वाःया नां, व लँपुया नां देवनागरीं नं च्वयाः, रोमन लिपिं नं च्वयाः, रञ्जना लिपिं नं च्वयेगुपति ज्या चाहिँ सुरु जूगु खः। आः व गनं गनं जुल, व त्वाःया नेम प्लेट त तःधंगु न्हुल। आः मेयर साहेब थः हे अन दुबलय् थ्व गुगु तःधंगुपति ज्या मखु। मेयर साहेबं चाहिँ का त्वाःया चाहिँ दक्वसिया चाहिँ मतलब त्वाःया नां चाहिँ मतलब लँपुया नां चाहिँ हानं चाहिँ मतलब चाहिँ प्लेट दय्काः चाहिँ तयेगु धकाः व चाहिँ मतलब त्वालय् त्वालय् इन्द्रचोक धायेगु सःता वंघः, बांगेमुडा धायेगु सःता थाय् मदु, मखु ला। अय् यानाः चाहिँ मतलब सुन्धारा धायेगु थासय् चाहिँ लुँइति धकाः चाहिँ छगू झीगु ओरिजिनल अले रञ्जना लिपिं हानं छकः चाहिँ थुइत क्याम्पेनया रूपय् भतिचा ध्यबा, तर तसकं चाहिँ लङ टर्म चाहिँ असर लाइ, अले झीगु हेरिटेजयात चाहिँ पुनर्स्थापित याइपति थ्व छगू ज्या नं मेयर साहेबया नेतृत्वं चिकिचाधंगुपति डिसिजन याये फइपति ज्या यानाबियादीत छिकपिनि समर्थन दुसा ताली छाना बियादिसँ। मेगु छगू हानं वय्कःयात मेगु छगू आग्रह, जिं वय्कःयात हानं थन लुमंका बियाच्वना। थ्व हे थासय् चुनावया न्ह्यः थन छगू चाहिँ मू ज्या जूगु खः। मेयरया प्रत्याशी फुक्कसित सःतःगुपति थन पवित्रजी नं अबलय् चाहिँ दी, अले चाहिँ मतलब चाहिँ थन मेमेपिं मेयरया उम्मेदवारपिं नं दी, विद्यासुन्दरजी नं दी। अबलय् जिं थथे दनाः अबलय् नं वय्कःपिन्त चाहिँ धयागु चाहिँ छु धकाः धाःसा कि विद्यासुन्दरजी चाहिँ त्याना झाल धकाः धाल धाःसा नेवाःया ल्याखं मखु, नेपाःया हेरिटेजया ल्याखं रञ्जना लिपियात चाहिँ मतलब चाहिँ स्थापित यायेगु लागि छगू जक ज्या यानाबियादिसँ छिकपिन्सं धकाः। छु धकाः धाःसा झी चाहिँ मतलब चाहिँ त्वालय् त्वालय् न्हू सडकंनिसें कयाः विशाल बजारंनिसें कयाः न्ह्याथाय् नं चाहिँ व्यापारया केन्द्रय् पसलय् साइनबोर्ड ला तयातःगु दु। झी चाहिँ बंगालय् वनाः स्वल धकाः धाःसा बंगाली लिपिं च्वयातःगु खनी। तेलंगानाय् वनाः स्वल धाःसा तेलुगु लिपिं च्वयातःगु खनी। पन्जाबय् वन धाःसा पन्जाबी लिपिं च्वयातःगु खनी। महाराष्ट्रय् वन धाःसा मराठी लिपिं च्वयातःगु खनी। अले लोकल गभर्नमेन्टं याये ज्यूपति ज्या, झीथाय्‌यागुपति गुलि नं पसःत दु, गुलि नं स्टोरत दु, अनयागुपति बिलबोर्डत, अनयागु साइनबोर्डयात च्वय् इङ्ग्लिसं ति, च्वय् देवनागरीं ति, छज्वः रञ्जनां नं ति धकाः चाहिँ मतलब, यदि सुनानं रञ्जना लिपिं चाहिँ साइनबोर्ड तल धाःसा, व साइनबोर्ड तःगुया लागि चाहिँ राजस्व संकलन गुगु चाहिँ नगरपालिकां याइगु खः, उके थुलि प्रतिशत चाहिँ छुट दइ धकाः धयाबियादिसँ। स्वयादिसँ रञ्जनाजुपिं, हानं छकः पुनर्जीवित जिं चाहिँ थुलि धाये, छिकपिनिगु चाहिँ अनुभव। झी सकसिगुं जन्मनि थें च्वंक थ्व रञ्जना लिपिया सफू गु विमोचन जुल, व झी सकसिगुं जन्मति थें च्वं। झी सकलें न्हिलाच्वनागु दु। न्हिलाच्वनागुया अर्थ थःथवय् भिन्तुना कालबिल यानाच्वनागु धकाः थुइका बियादिसँ। रञ्जना लिपि झीगु पहिचानया मुहान खः। थ्व मुहानया पवित्र लखय् गबलय् तक नेपाली नुगः प्यानाच्वनी, अबलय् तक जितः विश्वास दु, विश्वया न्ह्यःने नेपाः धस्वानाच्वनी। उकिं थौं धायेमाल, थुथाय् लाक झीगु गुलि नं ज्याझ्वः जुयावनाच्वंगु दु, उथाय् मुनाच्वनापिं पासापिं सकसिकें छगू कन्हय् तःधंगु विस्फोट जुइत्यंगु दु, उकिया निंतिं जि सरिक जुइ धइच्वं थें जि खनाच्वनागु दु। धात्थें झी, जि धकाः धइम्ह कवि नं मखु, म्ये च्वइम्ह नं मखु, छम्ह हे जक छुं खःसा नेवाः भाय्‌या सिपाइँ खः। व कन्हय् न्ह्याइगु व जुलुसय् जिं ब्वति काये खनेमा। अले मछाः मदुसे थ्व सभाय् जिं छगू खँ धायेमाःगु दु कि जि खः भुइसमय् दु नं। वर्षं नं सखे छिकपिं फुक्क मध्ये जि पाका जुइ धुन। हला, आः स्वपां ला च्वयाच्वने धुन। अथे तमाम खयाः नं जि छिकपिं फुक्क मध्ये मचा तिनि। जिके मचा ला धइथें लिपि मवः। उकिं थ्व जिं प्रायश्चित यानाच्वनागु खः। जिं थःगु इलय् थ्व सय्‌के मखन। उकिं जिगु बिन्ति दु, छिकपिन्सं थ्व लिपि सय्‌कादिसँ। लिपि सय्‌केगु आखः च्वयेगु जक सय्‌केगु मखु। नेपालय् दुने जि च्वनाच्वनागु दु, जि नेपाली खः धइगु मि ग्वाकेगु। व मि ग्वाकेत थ्व लिपि सय्‌के माःगु जुयाच्वंच्वन। थ्व खँ जिं थौं चाल। उकिं जिं प्रायश्चित्त यानाच्वनाच्वना। हला, जिगु मेगु ला छुं धाये मरु, क्षमा यानादिसँ नि। झीगु थौं धात्थें न्ह्यगु कथि खः, छाय्‌धाःसा झीसं सय्‌काच्वनागु धइच्वनागु दु, नेपाल लिपियात व्यवस्थित रूपं छगू वर्णमालापाखें पिकायेगु झीगु तसकं उपलब्धि खः। रञ्जना लिपि विकासया लागि नं जि सभासद जुयाः जिमिसं संरक्षण कोषं छु याये छु याये धाःबलय् जिमित छगू सर्जिकल बजेट ब्यूगु दु, बजेट मध्ये छगू 50 लाख छगू बजेट निश्चित करेगु दु। थुकिया मध्ये छु याये धाःबलय् जिं सुइके मन्यंसे छु याये धाःबलय् जिं नेवाः भाषाया कार्यक्रमय् जिं दकलय् पहिला रञ्जना लिपि विकास याये जिं 50 लाख बजेट दु, व सशक्त बजेट। थौं छगू लसताया खँ, यक्व लिपा सफू छिके थ्यने ज्या जुल। तर सुरुं खँ ल्हानाबलय् याकनं जुइ धकाः ताय्‌बलय् महेश मातुं धायेगु, छिमिसं ज्या यानादी मखु का। दच्छिदय् हला, आः तक छगू किताब छगू पिकाये फुगु मखु। जितः ला छिमिसं ब्वःबियाच्वनेगु, आः छिमिसं किताब छगू पिकाये ला दच्छि ब्यूगु ला। व छु ज्या यानादी धकाः न्ह्याबलें ख्याः याः। तर किताब पिकाः नं थाकु हे जुयाच्वन, दच्छि पिकाः थौं पिकाःगु दु। तर न्ह्यागुसां लिपा कसां नं परिपक्व ढंगं बांलाक किताब पिहां वल। उकिया लागि नेपाल लिपि गुथियात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले छगू जानकारी झीत गुबलें नं मदुगु। न्हाचः मल्ल दाइनं धयादिल, यदि लिपि छ्यलाः विज्ञापन बोर्ड तल धाःसा महानगरपालिकाया सुनिश्चित जुल। तर महानगरपालिकां नगरसभाय् निर्णय यानाः 90% छुट ब्यु धकाः निर्णय यानातःगु दु। आः यक्वसिनं मस्यू नं जुइफु। थ्व ला खः खः, सार्वजनिक रूपं घाना धुन। यदि लिपि छ्यलाः, रञ्जना लिपि जक, प्रचण्ड लिपि जक छ्यल धाःसा 90% खोले माफतय् राजस्व छुट बियातःगु दु। जम्मा 10% पुसा का। उकिं छुट बियातःगु जानकारी जुल, खः खः, न्हापा नं भाय्‌बंपिं वन, झीसं धयागु जुल। अले स्कुल स्कुलय् गु नेपाल भाषा ब्वंकेत यानाच्वंगु दु। जिपिं वने धुंकाः थुकी 30 लाख रुपियाँ नं सहयोग यानातःगु दु। तर अन जिमि प्रभावी दुने जक खः, महानगरपालिकां याःगु धइगु दु, स्यनामि गुथि ला कि छु स्यनामि गुथि। वय्‌कःपिन्सं स्कुल स्कुलय् वनीपिन्त भतिचा भतिचा धयादिया। यक्व गाका बी फुगुलिं भतिभति धकाः गन गन नेपाल भाषा ब्वंकाच्वंगु दु। अन इमिसं वय्कःपिन्सं नियुक्ति नं वय्कलं हे पारिश्रमिक अन बी, महानगरपालिकां एक मस्त ध्यबा अन बियाच्वंगु दु। थ्याउन भतिचा ग्वाहालि चाहिँ यानाच्वनागु दु। न्ह्यः वंगु आर्थिक वर्षय् 20 लाख खःसा थ्व आर्थिक वर्षय् 10 लाख बढे यानाः 30 लाख थ्यंकूगु दु। कन्हय् समयक्रमय् व रकम नं परिमार्जन यायेमाल, अझ व्यवस्थित यायेमाल धाःसा गय् यानाः याये। व सल्लाह सुझाव छिकपिन्सं बियादिसँ। थें छगू छगू न्हूगु एप्स डेभलप यानाः पित ब्वज्याइत वय्कः किजा केहेँपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः डाक्टर स्वामी योगानन्द, छु? विकासानन्द। वय्कः संस्थापक अध्यक्ष थें च्वं। मतलब वय्कः संस्थापक अध्यक्ष जुल। भचा संगठन याये ला, अबलय् ल्हातं च्वयेगु चलन दु। वय्कः धुंकाः नं ल्हातं च्वयाः सफू पित ब्वज्याइगु खः। आः ल्हातं मखु कि प्रिन्टेड फर्मय् वल। छगू थुइत न्हू कथंयागु परिमार्जित ढंगं यानागु जुल। थुइत संरक्षण यायेत ग्वाहालि जुइ धइगु नं जिं ताय्काच्वनागु दु। उकिं थौं लिपि गुथिया ज्याझ्वलय् थन हनेबहःपिं यक्व विशिष्ट व्यक्तित दु। भाषा जातिया लागि संघर्ष यानाच्वंपिं, आन्दोलन यानाच्वंपिं यक्व अगुवात दु। आः थ्व झीगु ज्या यायेगु जूगुलिं छिकपिन्सं योजना दय्कादिसँ। व योजनायात सफल यायेत येँ महानगरपालिका छिकपिं नापं दु धइगु बचं बिसें बिदा जुइ। सुभाय्। थ्व लिपि भाषा धइ चाहिँ झी थौं थन वन, छगू छगू चाहिँ नि नखःया रूपय् झीसं न्ह्याकाच्वना धाःसा नं थुइत चाहिँ नि झीगु दैनिक जीवनय् चाहिँ नि गय् यानाः छ्यले यंकेगु, थुइत छु याःसा ज्यू, थुइ सल्लाह साउति, थुइत गय् प्रोग्राम दय्के यंकेगु ज्यू, व चिजय् नं चाहिँ छिकपिनिपाखें चाहिँ जिमित वल धाःसा जिमिसं अथे यायेत्यना। अले जिं छगू थन चाहिँ नि न्हूगु छगू, मेगु छगू चाहिँ नि छगू सूचना थन छु बीत्यना धाःबलय् थ्व नेपाल लिपि थ्व सःपिं, अछि ब्वने सःपिं, च्वये सःपिं जक लागि मखु, थुइत चाहिँ नि थुइपति भतिचा नं छुं नं अछि दुसा नं छगू चाहिँ झीसं थ्व लिपि नखः धइगु चाहिँ नि छगू चाहिँ नि जिमिसं प्रोग्राम यायेत्यनागु दु। थन याकनं जुइ। थ्व चाहिँ नि झी नेपाल लिपि गुथिया चाहिँ नि बुदिं बछलागा दशमी कुन्हु जिमिसं यायेगु कुतः यानाच्वनागु दु। उया जःखः लाकाः चाहिँ जिमिसं चाहिँ छगू तःधं सार्वजनिक साता जिमिसं चाहिँ विशेष यानाः थुइत चाहिँ नि ग्वसाः ग्वइगु चाहिँ प्लान यानाच्वनागु चाहिँ झीसं थुसा थ्व झी हनुमान ढोकाया नासः चुक यायेगु धइगु दु। अथे मजुल धाःसा झीसं चाहिँ थन मखुला हनुमान ढोकाया वरिपरि बसन्तपुरय् गन जुइ थुइत चाहिँ छगू नखःया रूपय् अन वनाः लिपि च्वये सः जक धायेगु मखु कि लिपि सम्बन्धी छुं नं उइ लागि आर्टिकल च्वये फु, कविता च्वये फु, व जक मखु झीसं चाहिँ नि झी थीथी कलाकारतय्सं लिपिया बारे चाहिँ उइत न्ह्यब्वल धाःसा उइत नं चाहिँ तयाः चाहिँ व छगू नखःया रूपय् चाहिँ नि झीसं थुइत याना धाःसा थुइ चाहिँ नि प्रचार प्रसार अप्वः जुइ, थुइत अझ ब्यापक यंके जुइ, अझ थुइत चाहिँ नि व्यावसायिकरण, थुइत नेपाल लिपि व झीगु रञ्जना लिपि चाहिँ नि व्यावसायिकरण याना यंकेगु, थुइत प्रडक्ट दय्केगु, गु ह्यान्डिक्राफ्टय् वयाच्वंगु दु, गु चाहिँ नि थीथी असिलय् वयाच्वंगु दु, झीसं की चेन दय्केगु आदि इत्यादि थुइत नं चाहिँ नि झीसं चाहिँ नि प्रवर्धन यायेमाःगु चाहिँ नि जिमिसं चाय्काच्वनागु दु। उकिया लागि जिपिं छिकपिं सकल खलः पुचःत जुल, झी व्यक्ति अछिं जुल, वय्कःपिं छिकपिं सकसिनं नं चाहिँ नि ग्वाहालि दत धाःसा जिमिसं अवश्य नं थ्व ज्यायात बांलाक पूवंके फइ धइगु चाहिँ नि आशा यानाच्वना। जि थुलि हे धाये, हानं छकः थ्व वया थ्व रञ्जना लिपि सफू चिखि फ्यना ज्याझ्वलय् मू पाहां जुयाः झायादीम्ह झी येँ नगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यजुयात नेपाल लिपि गुथिपाखें यक्व यक्व दुनुगलंनिसें जिमिसं सुभाय् देछानाच्वना। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।